कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से कथी पीसी जी हो कथी घिसी जी हो कथी पीसी जी कथी घिसी जी नहीं मिली निहारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से तो कथी घिसी जी हो कथी पीसी जी हो कथी घिसी जी कथी पीसी जी नहीं मिली निहारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से देवघर जाई न घुरी आई न सुनी भोला जी भांग के पाता न लौका कहाँ बझोला जी ढाबुर कमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई तो देवघर जाई न घुरी आई सुनी भोला जी तो भांग के पाता न लौका कहाँ बझोला जी ढाबुर कमरिया सब भंगिया लेके आवत होई लेके आवत होई लेके आवत होई एही जानो मिली उहाँ जाके पिली गिराई न झगड़ला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से नशा छोरी मुह मोरी नखिसियाई जी तोहलियाई रौआ खाई मेवा मलाई जी संजय सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में नशा छोरी मुह मोरी नखिसियाई जी हालियाई रौआ खाई मेवा मलाई जी संजय सारा बीबा भेजले असो सावन में असो सावन में असो सावन में सौरभ ये सवरिया रतन रतन से रहेगा जाके मारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से तो कथी घिसी जी हो कथी पीसी जी हो कथी घिसी जी कथी पीसी जी नहीं मिली निहारला से ए स्वामी कौआ भंगिया ले गइल पर्वत पपसरला से।